होली स्पेशल गुजिया बनाए बर 2 कटोरी मैदा ले ले हव, ओमे डाल दूँ 2 चम्मच घी। आप मन चाहो तो घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हो। अब मैदा अउ घी ला बढ़िया से मिक्स कर लूहूँ। दोनों हाथ से मैदा अउ घी ला अच्छा से मिलाए के बाद एक मुट्ठी में मैदा ला रख के दबा के देखहूँ अउ आपस में चिपक गे मैदा ह, यानी कि हमर मोवन ह परफेक्ट डला हे। ओकर बाद एक कटोरी में हल्का गुनगुना पानी लेके मैदा ला सान लूहूँ। थोड़ा थोड़ा पानी डालते हुए ही मैदा ला सानना हे, तो एकर हमन ला टाइट आटा ही सानना हे। तो बहुत ही कम पानी में हमर मैदा ह बढ़िया से सना गे हे अउ बढ़िया से सख्त सना हे। तो एक रुमाल से मैं ह ढक के रख दूहूँ कम से कम 15 से 20 मिनट के लिए। कढ़ाई ला गरम करे बर रख ले हव। कढ़ाई गरम हो गे हे, एमे डाल दूहूँ 2 चम्मच घी। घी ला गरम कर लूहूँ, ओकर बाद डाल दूहूँ 1 कटोरी सूजी। सूजी ला डाले के बाद गैस के आंच ला कम करके, यानी कि धीमे आंच में चम्मच चलाते हुए सूजी ला भूंज लूहूँ। तेकर आप मन ह देख सकथो, सूजी के कलर ह चेंज हो गे, यानी कि सूजी ह बढ़िया से भुंजा गे हवे। अउ डाल दूहूँ आधा कटोरी शक्कर। शक्कर ला आप मन ह अपन हिसाब से जतका भी मीठा या कम मीठा पसंद हे, ओकर हिसाब से आप मन ह डाल सकथो। अउ डाल दूहूँ कूटे हुए इलायची। इलायची डाले के बाद डाल दूहूँ बारीक कटे हुए काजू, बादाम, किशमिश, सबो ला बढ़िया से मिक्स कर लूहूँ। अउ डाल दूहूँ मैं ह आधा कटोरी सूखा वाले नारियल। सूखा वाले नारियल डाले से गुजिया ह बहुत ही स्वादिष्ट बनही। अउ गैस के आंच ला कम करके, यानी कि धीमी आंच में कम से कम 1 से 2 मिनट सबो ला बढ़िया से भूंज लूहूँ। तो एकरा 15 से 20 मिनट हो गे हे। अब रुमाल ला हटा के एक बार फिर से बढ़िया से सान लेथन। हमला एला अतना ही सख्त रखना हे, ताकि बेले के समय ना ही घी लगाए के जरूरत पड़े और ना ही आटा लगाए के। तो बढ़िया से साने के बाद मैं ह लोई तोड़ ले हव और लोई ला मैं ह ना ही आटा लगाए हव और ना ही घी लगाए हव और चौकी में रख के पूड़ी जैसे गोल आकार के शेप में बेल लूहूँ। पूड़ी जैसे गोल बना के हाथ में रख लूहूँ और 2 चम्मच सूजी डाल दूहूँ। ओकर बाद किनारे में पानी लगा के आपस में चिपका लूहूँ। अगर आप मन के पास भी सांचा नहीं होही तो आप मन ह ऐसे तरीका से आप मन ह डिजाइन बना सकथो, बहुत ही आसानी से बन जथे। तो एकर आप मन ह देख सकथो, हमर गुजिया ह बन गे हवे। तो एक बार फिर से पूड़ी के शेप में गोल आकार के बेल लूहूँ अउ एला मैं ह सांचा में रख के बनाहूँ। तो एकर मैं ह पूड़ी जैसे बेल ले हव अउ एला मैं ह सांचा के ऊपर रख दूहूँ अउ एमे अच्छा से रखे के बाद डाल दूहूँ 2 चम्मच सूजी। और सूजी ला डाले के बाद मैं ह किनारे में पानी लगा दूहूँ कि पानी लगाए से आसानी से किनारे ह चिपक जथे। तो एकरा मैं ह बढ़िया से चिपका ले हव और सांचा ला अच्छे से दबाते हुए बाकी एक्स्ट्रा वाले आटा ला निकाल लूहूँ। तो एकर आप मन ह देख सकथो, हमर गुजिया ह बन गे हे। अब बहुत ही आसानी से हमर गुजिया बन के तैयार हो गे हे। तो एकरा मैं ह एला निकाल लूहूँ। तेकर आप मन ह देख सकथो, हमर गुजिया बन गे हे। जो तो आइट साइड के जो मैदा हेवे, ओला मैं ह निकाल लूहूँ। तेकर आप मन ह देख सकथो, हमर परफेक्ट गुजिया बन के तैयार हो गे। तो इसने मैं ह सब गुजिया ला बना के रख लूहूँ। तेकर आप मन ह देख सकथो, हमर सबो गुजिया ह बन गे हवे। कुछ ला मैं ह सांचा में बनाए हव और कुछ ला मैं ह हाथ से ही डिजाइन करके बनाए हव और बहुत अच्छा गुजिया बने हवे। कढ़ाई म तेल ह गरम हो गे हे। अब गैस के आंच ला कम करके गुजिया ला डाल दूहूँ। तो एक बार में मैं ह छह गुजिया डाले हव। एला मैं ह अलट पलट के लाल के होवत ले सेक लूहूँ। तो गैस के आंच ला कम करके ही गुजिया ला तलना हे। तो एक साइड से गुजिया ह तला गे हे, एला दोनों तरफ से लाल के होवत ले तल ले हव। अब एकर आप मन ह देख सकथो, हमर गुजिया ह बन गे हे। एक बार के गुजिया ला तले में मोला 12 से 15 मिनट लगिस हे संगवारी हो। तो एकर हमर गुजिया ह बन गे हवे। अउ आप मन ह देख सकथो, कतना अच्छा से गुजिया बन गे हवे। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। ए तरीका से गुजिया ला बनाहू तो लंबे समय तक चलही, गुजिया ह जल्दी से खराब नहीं होय। तो एक बार इही तरीका ले गुजिया ला बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर साथ शेयर करव।